वस्सलाम अलैका या हबीबल्लाह। या अल्लाह महबूब मुस्तफ़ा के वास्ते करम अता फरमा, ज़ाहिर बातिन मुसीबत दूर अता फरमा, असां सब के मदीने की हाज़िरी नसीब अता फरमा, करीम से करम अता फरमा। ला इलाहा इल्लल्लाह। माफ़ूर किसी अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन, अस्सलातु वस्सलामु अला रसूलिल करीम। अम्मा बअद, अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। लक़द मन्नल्लाहु अलल मुमिनीना इज़ बअस फ़ीहिम रसूला। सदक़ल्लाहुल अज़ीम व सदक़ रसूलुल करीम। तेरे नस्ले पाक में बच्चा बच्चा नूर का, तेरे नस्ले पाक में बच्चा बच्चा नूर का, नूर आका तेरा सब घराना नूर का। नतई इश्क अरबिया सात कलमे जो पढ़ण केड़ो। शेर समझ में तेरे को सुभान अल्लाह तुझा। नतई इश्क अरबिया सात कलमे जो पढ़ण केड़ो। नतई मोहब्बत मदीने सात मक्के में वञण केड़ो। ॾाढा तो सुभान अल्लाह। बेबी शेर हले हले सही है। कंदो लायो सुभान अल्लाह न तुझो अल्लाह से वधाई। हां हेरे तवजो कजो हासिल छा तो जे ॾाढा जो सुभान अल्लाह। खुदा जे नूर नरमल मां नबी निर्वार थी आयो। खुदा जे नूर नरमल मां नबी निर्वार थी आयो। बशर जो वेस पाए ओ इमामुल अंबिया थी आयो। ॾाढा जो सुभान अल्लाह। किते भिटाई सरकार कलम खयो आ छा तो जे अलीअ जी औलाद खे जे पायो घट। अलीअ जी औलाद खे जे प्यार ॾिनो घट। पाड़ू ते पलीत जूं परवरदिगार तुम पट। खफ़ो ऐं खफ़तुल्लाह तस्कीन लतीफ़ जो इते आशिक वाली मुर्शिद आशिक करी चला कलम से हराना जो सुभान अल्लाह। मेरे मुर्शिद का गम तो मेरे सीने में है। मेरे मुर्शिद का गम तो मेरे सीने में है। बड़ी खुश नसीबी है जो मेरा मुर्शिद आशिक अली शाह मदीने में है। मोहब्बत सा इश्क सा पढ़ो ला इलाहा इल्लल्लाह। जेको थकड़ी पियो आहे उहो ज़िक्र न कराए सब पढ़ो ला इलाहा मदीने वारो साईं जो फरमाए जे मदीनो ॾिसणो हुजे मोते दुरूद घणो पढ़े मां उनखे मदीने जल्दी घुराईंदुसि। कंहिंजी कंहिंजी दिल चए थी मदीने हलूं। सभिनी जी दिल चए थी मामा कॾहिं कादरी काढे थो सुभाणे इंशाअल्लाह मदीने हलंदासीं। पढ़ो सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह व सल्लम अला
या हबीब अल्लाह। अबू बजा परवानो दीवानो तवज्जो कजो कसमो मां जो घणो असल किताब तो वरी मुर्शिद करीम जो थींदो इंशाल्लाह किताब भी ॿुधंदासीं दीदार भी कंदासीं इंशाल्लाह मदीने में वेंदा तव्हां हेॾा जेके वेठा हेॾा अॻिते हेॾा हेॾा अमीन कादे हेॾा साम्हूं अचो तव्हांजी इजाज़त तव्हां आई साहब हेॾा साम्हूं अचो वरी महिरबानी तकलीफ़ आहे साईं लोग यार तू के लिए अचो बिस्मिल्लाह अल्लाह से बताइए हां बिस्मिल्लाह डाडा जो सुभान अल्लाह तो वेजे जी मोहब्बत भली आ परे जी सही ना डाडा जो सुभान अल्लाह महबूब जा परवानो दीवानो अल्हम्दुलिल्लाह महबूब मुस्तफा जो मीलाद ऐं सुन्नत तोहर मोहम्मद याकूब साईं जे शहजाद जो अल्हम्दुलिल्लाह ही महफिल जारी सारिया ऐं हिरे तवज्जो जो महबूब जा परवानो दीवानो हिन महफिल में मीलाद वारी महफिल में महबूब जो आशिक ईंदो आहे ऐं महबूब जो आशिक जी दिल ठरंदी आहे महबूब जी तारीफ़ ॿुधी ॾाढा जो सुभान अल्लाह अदा मदीने वारो सही मदीने वारे से जे निस्बत रखी मदीने वारे से जो बेड़ो ही पार करे छॾियो कुर्बान जा मदीने वारे से जे मकाम दा तवज्जो कजो थका ना आयो ना ॾाढा जो सुभान अल्लाह उतरे दा आशिक दे ना ॾाढा जो सुभान अल्लाह खैरात थी वंड दे अल कादे मदीने वारे साईं रे चार प्रोग्राम असां लॻायूं कल 4 प्रोग्राम अॼु 3 प्रोग्राम थकड़ी असां बयाऊं हलो असां जो सुभान अल्लाह दिमाग़ न थी निकिरे माशाअल्लाह ॾिसो हाणे केरु थकियो आहे केरु न आहे थकियो के रात थी वञिजे हल के रात थी वञिजे हल मदीने वारे साईं रे कादे मदीने वारे साईं रे ॾिस कीअं तो वंड विराए न तो काली के किराए रुगो झोली तो ढल रुगो झोली तो ढल मदीने वारे साईं रे तोरो गरजी पढ़ायो मदीने वारे साईं रे कुल्ला असलकुम अलैहि अजरन इल्लल मवद्दत फिल कुर्बा मदीने वारो सही तो फरमाए मुंहिंजा पहिरां दोस्त हिरी तवज्जो कजो मां तव्हां खां नबूअत जो अदर नथो घुरां तव्हां खां घुरां थो त मुंहिंजी हाल सां मोहब्बत कयो ॾाढा जो सुभान अल्लाह सुभान अल्लाह कुर्बान दा मदीने वारे से मकाम दा जेको रहमत वारो नबी आहे हिरी तवज्जो कजो जेको मुस्तफा सां प्यार कंदो आहे मदीने वारो से हुन जो बेड़ो ही पार करे छॾींदो आहे लक़द मन अल्लाहु अलल मोमिनीन इज़ बास फीहिम रसूला रब तो फरमाए मां मोमिन जे मथा मां वॾो एहसान कयो आहे ओ मुंहिंजा रब कहिड़ो एहसान कयो तुंहिंजा त लखे किरवड़े एहसान अबू ॾिनी इहो बि तुंहिंजी मुंहिंजा पहिरां दोस्त नेमत आहे हेॾे तवज्जो कजो मुंहिंजा पहिरां दोस्त अमड़ ॾिनी इहो बि तुंहिंजी नेमत आहे घर वारी ॾिनी इहा बि तुंहिंजी नेमत आहे बच्चा ॾिनी इहा बि तुंहिंजी नेमत आहे हवा ॾिनी इहो बि तुंहिंजी नेमत आहे पाणी ॾिनी इहो बि तुंहिंजी नेमत आहे ज़मीन आसमान सिज चंद्र तारा ॾिनी इहो बि तुंहिंजी नेमत आहे रब तो फरमाए लक़द मन अल्लाहु अलल मोमिनीन इज़ बास फीहिम रसूला रब तो फरमाए मां तव्हां मोमिन जे मथां मां वॾो एहसान कयो आहे ओ मुंहिंजा रब कहिड़ो एहसान रब तो फरमाए मां पंहिंजो महबूब मां पंहिंजो रसूल तव्हां खे ॾिनो आहे पंहिंजो रसूल मां महबूब तव्हां खे ॾिनो आहे हेॾे तवज्जो कजो कुर्बान वञा हेॾे तवज्जो कजो महबूब जा परवानो दीवानो उहो यतीमन जो यार आहे उहो ग़रीबन जो गमखार आहे तवज्जो कजो बस हेॾे तवज्जो कजो महबूब जा आशिक़ चंद मिंट मुंहिंजा पहिरां दोस्त अदा मदीने वारे से जा वॾा बि प्यार कंदा हुआ मदीने वारे से जा नंढा बि प्यार कंदा हुआ अबू जे लगे के वडे थोड़ी मारवा अबू जे लगे नंढन मारवा ॾाढा जो सुभान अल्लाह महबूब जे आशिक़ मुंहिंजा नंढन गुलामन मारवा कुर्बान वञा मदीने वारे साईं जे मक़ाम दा उहो रहमत वारो नबी ॾाढा जो सुभान अल्लाह मदीने जो शहर आहे छा त मदीने जी हवा आहे छा त मदीने जो लंगर आहे छा त मदीने जो पाणी आहे ज़मज़म मुंहिंजा मर्ग जेको सुभान अल्लाह ते ज़मज़म मदीने में बिहार जानो मदीने जे सेन में मीलाद जो लंगर खाराइणो आहे
कुर्बान होना है तवज्जो कजो अल्लाह कादरी है तवज्जो कजा कुर्बान होना मदीने वाले साईं जे मकाम दा मदीने जे शहर जे अंदर मदीने वालो साईं वेठो आ तवज्जो कजो निड़ा बार रात खेलंदा ये रात खेलंदे खेलंदे एकड़ी काफर जी न्याणी आ 7-8 साल जी उन जी उम्र आ ये रात खेलंदे खेलंदे तवज्जो कजो रात खेलंदे खेलंदे महबूब मुस्तफा दे चेहरे ते नजर पड़ी हुई केते नजर पड़ी हुई मुझे अमल के जो सुभान अल्लाह दे लोग मदीने वाले से ज़ियारत नसीब करे जाते खुली जो सुभान अल्लाह अल्लाह अकबर है तवज्जो कजो महबूब जा परवानो दीवानो उन नंढी मुंजा पे दोस्त महबूब जी ज़ियारत कया काफिर जी थिया आए भी काफिर यानी जरे मुस्तफा जी ज़ियारत कई कुर्बान होना तुबी जी चंद का भी मुस्तफा जो चेहरो चमके पियो उन नंढी जो अल्लाह जी जात दे कसम है तवज्जो कजो हिते भी शफा मुस्तफा कराई दो कब्र जे अंदर भी शफा मुस्तफा कराई दो दिल में ख्याल गई वो छोटे प्रिय दे कलमों पढ़ाते ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह नंढी कलमों पढ़े मुसलमान दिया ओ महबूब जा परवानो दीवानो हेरे तवज्जो कजो बस चंद में सदाना जो सुभान अल्लाह कुर्बान होना मदीने वाले सजीला ज़ियारत में बीठिया नंढा बार मुझा परा दोस्तों जे खेलन गानो सा गल नंढा बार रात मुझा परा दोस्तों खेलन मुझा परा दोस्तों विसरी भाई अपो अम्मा विसरियो घर विसरियो आ महबूब जी ज़ियारत करे यानी तवज्जो कजो आज आयो तो कुछ गाली फिरायो इने तवज्जो कजो महबूब दिल पर हबीब जो दीदार करे थी काफिर जो वडो मुझा परा दोस्तों अगवाना अखिन खान नाबीना उन दी न्याणीया उन मुझा परा दोस्तों इने तवज्जो कजो उन मुझा पर काफिर जे मुझा पर नौकर मुझा परा दोस्तों चमचे ॾिठो त हीअ वॾेरे जी न्याणीया हीअ मुझा परा दोस्तों दीदार ला मुझा पर महबूब जे दीदार ला बीठिया वॾेरे खे ॿुधाए ओ वॾेरा तव्हांजी न्याणी खे सम्झा त मुसलमान जी कचहरी में थी वञई अल्लाह अकबर उन जो पीर नाराज थियो सख्त मुझा पेरा दोस्तों काफिर तो हो ना दिल में कुफ्र था मुझा पेरा दोस्तों कुफ्र पर अल्लाह महबूब जी मोहब्बत ना है अल्लाह अकबर सख्त नाराज थियो बाकी यानी जी घुराए करे डाडा धड़का नहीं जई त मदीने वालो साईं जो आ इहो मुसलमान जो अगवान आ असा काफिर आयो अज का वठी यानी मुसलमान जी कचहरी में न वञ जा सुभान अल्लाह उम्र जी अनजानिया अकुल में बड़ी सियाणिया हाने दिल में जेती तमाम महबूब दे कलमो भरियो अबे के कीअं बुधाया तमाम महबूब दे ईमान आंदो आ कलमो भरियो आ अल्लाह अकबर उहा न्याणी मुंजा पेरा दोस्तो तवज्जो कजो महबूब जा परवानो दीवानो उन न्याणी मुंजा पेरा दोस्तो जरे तवज्जो कजो तेरे सुबह जो टाइम जो सिज मथे आयो आ तवज्जो कजो महबूब जा आशिक जरे सिज मथे जो आयो हिन दी मुंजा पेरा दोस्तो दिल में मोहब्बत पैदा थी त महबूब जी ज़ियारत कया कुर्बान होना ओ रहमत वालो नबिया महबूब दी ज़ियारत भी गया कुर्बान होना महबूब दिल पर हबीब जी कुछ गालड़ी भी हुआ हुआ दर ते अजी बीठिया अदब जा हथ बधी मुझा पेरा दोस्तों गुलाम साहबी बैठा है महबूब मथे बैठो हुआ कुर्बान होना मदीने वाले से जी गुफ्तगू हले थी कुर्बान होना मुझा पेरा दोस्तों महबूब जा साहबी ये अख भी नथा चुंबन महबूब की ॾिसंदा मंजर होंदो मुस्तफा जो सामो दीदार होंदो एक गुलाम बेटा होंदा हेरे तवज्जो कजो कुर्बान होना रहमत वाले नबी जे मकाम दा वो महबूब की ज़ियारत करे थी वरी के मुझा पेरा दोस्तों काफिर जे लोकर ॾिठो ओ वडेरा पांजी न्याणी के समझाए छो तो पांजी न्याणी के समझा महबूब जी कचहरी में न वने तू वडेरो बाकी छाजे ला थियो आ पांजी न्याणी ने तो संभाले सके महबूब जी कचहरी में थी वने पांजी न्याणी के संभाल पोता सागे संभाल अल्लाह अकबर उनके ॾाढी चिड़ा आई गुस्सो आयो उन न्याणी के घुराए करे पांजी न्याणी के मुंजा पेरा दोस्त तोखे दे मां थलियो महबूब जी कचहरी में न वञा ओ न बुधी अल्लाह अकबर किताब लिखंदा उन न्याणी जे वारन खां वठी करे उनके मुंजा पेरा दोस्त गुस्सो कावड़ अची वई आ अल्लाह अकबर वडेरे के मुंजा पेरा पांजी न्याणी के वारन खां वठी करे थप्पू भी हयो गई सदा तलड़ पटाए करे किताब लिखंदा उन जी पुठीअ में हया अथई रड़ियूं चीखूं थी करे एतिरे करे त पाड़े वारा भॼंदा आया ओ वडेरा खेर आए पांजी न्याणी खे थो कुटे अल्लाह अकबर जे त महबूब जी कचहरी में थी वञे अल्लाह अकबर उन जो ओ वडेरा पांजी न्याणी खे वेड़ी मार में महबूब जी कचहरी में न वञे अल्लाह अकबर रोईंदी रही चीखूं कंदी रही कोन पियो छॾे अल्लाह उन जो जुर्म कहिड़ो हुयो उन जो जुर्म कहिड़ो हुयो इहो हुयो त महबूब जी दिल पर हबीब ते कलमो पढ़े महबूब जी ज़ियारत करे पई अल्लाह अकबर हेॾे तवज्जो कजो उन जंजीर घुराए तालो हणी पंहिंजी न्याणी खे ॿधी छॾियो आहे हाणे तूं बदल चङी आहे तवज्जो कजो महबूब जा परवानो दीवानो जॾहिं मुंहिंजा पेरा दोस्त बदल है
रात जो टाइम थियो उन्हनि फुटनि मां बाहि पई निकिरे पुठीअ तां खल लही वई आहे सारो कतार रोए थी अल्लाह हेॾे तवजो कजो बच्चा ॾाढा प्यारा थींदा आहिनि अल्लाह अकबर हेॾे तवजो कजो पुठीअ तां खल लही वई आहे सारो कतार रोए थी पुठीअ मां बाहि थी निकिरे निंड नथी अचे सॼी रात तड़पंदे तड़पंदे गुज़री आहे तवजो कजो बदला सिज उभरियो आहे हिन जी दिलि में मोहबत पैदा थी छो त उहो दीदार जो टाइम थियो मुंहिंजा प्यारा दोस्त जीअं बची पाणीअ खां ॿाहिरि तड़पंदी आहे हिन जी दिलि तड़पे थी हाणे मां महबूब मदीने वारे सॼी ज़ियारत कयां अल्लाह अकबर हाणे बदला हाणे छा करे हाणे मजबूर आहे अल्लाह अकबर हेॾे तवजो कजो कलाक गुज़री वियो आहे 2 कलाक गुज़री आहे 3 कलाक गुज़री आहे ईअं तां ते सिज मथे आयो आहे मंझंदि टाक थी वई आहे अल्लाह अकबर उहा न्याणी बदला चए थी हाणे कीअं कयां ईअं न्याणी मुंहिंजा प्यारा दोस्त उमिरि जी न्याणी आहे अकुल में वॾी सियाणी आहे मदीने ॾे मुंहुं करे चए या रसूल अल्लाह ताइफ जे शहर में हली तोखे सॾ कया उन जी मदद के या रसूल अल्लाह मां त तोते कमे बहण वारी आहियां महबूबा मुझी भी मदद फरमा ये अखिर वीर हली आया ये थोड़ी देर गुजरी अमर जी जर कम कार दिला बाहर नितिया तवज्जो करो अमर कम कार दिला बाहर नितिया अरे तवज्जो करो जने सेन ते आईया उन नंढी जी नजर अमर जी जर दे पई ओ अम्मा बच्चन के तो सीने लाभ हुआ बच्चन के तो चुमड़ियों दी भी होना ओ अम्मा बच्चन के बदबू थोड़िया अमर जी दिल में रहमत दरिया अदा जी अमर जिंदा है खुश नसीब हुआ अदा अमर जो कदर खुश तुम पचा कर जी अमर फोत दी भैया अल्लाह दी जात कसम हुआ अमर जी जल्ला जे दुआ गुरदी अल्लाह दी जात कसम बेड़ा पार दी वेदा अदा तू सदी रात नहीं हुआ देर साईं और सब घर जा भाती सुता पया हुंदा है अमर जी जल जागन दिया जले दर बंदवा में अमर पकड़ी ओ बच्चा मानी खादी दई हाय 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 कुर्बान हो जा मुझे बड़ा दोस्तों अमर जे कदम जे मकाम दा ओ महबूब दा परवानो दीवानो महबूब दिलबर हबीब जे मकाम दा कुर्बान होना वो जानी करे ओ अम्मा बच्चन के बद बोला है अल्लाह अकबर अमर जी दिल नरम थी वई झाके चाबी खड़ी करे जी न्याणी जो तालो खोले पंजे कमकार सा लगी वई तवजो कजो वो न्याणी मुजा कर दर ट्रिपी करे वरी महबूब दिलबर हबीब जी जियारत ला निकरे थी हाय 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 कुर्बान होना तवज्जो कजो अमर जी जे मकाम दा कुर्बान होना तवज्जो कजो वो न्याणी महबूब दिलबर हबीब जी जियारत ला निकरे थी जले जो महबूब दिलबर हबीब जी जियारत ला आई तवज्जो कजो जले जो कुर्बान होना छा से मदीने वालो साईं मस्जिद नबवी जे अंदर रहमत वालो नबी आराम में आ निंद्र पयो आ यतीम जो यार निंद्र पयो आ छा से मुस्तफा निंद्र पयो महबूब दा साहबी परे सुतल है उन नंढी जी निया पेरा दोस्त नजर महबूब दिलबर हबीब जे नाले पाक जुती पाक ले पजी वई उहा नंढी जुती के दिसी करे अर्श के दिसी करे जुती के दिसी छा मकामा जुती दिसी सागे लाती दिसी उहा नंढी उम्र जी अन्यारिया पर मुस्तफा दे इश्क में वरी सियाणिया उहा नंढी के थी ये जुती पाक जे मदीने वालों से जे मेराज दे वने पयो ये जुती भी मुजा पेरा दोस्त जे मुस्तफा जुती मुबारक लाए पयो अर्श दाऊ करे ओ मुजा महबूबा या जुती मिला जा या मुंह अर्श के लगे मिट्टी तमाश भाग वारो जा कुर्बान होना इने तवज्जो कजो महबूब जा परवानो हाने अगते बुदत दिल ठरी बदई तवज्जो कजो महबूब जा परवानो उन नंढी छा कयो उहा मुजा पर तो महबूब जी मुजा जुती पाक खड़ी करे इने तवज्जो कजो जुती पाक छादे ला खई दई नंढड़ो रो विचायो दई नंढड़ो रो विचाए मिट्टी छडिया मिट्टी छडे करे पाजे नंढड़े रह में मुजा पर तो कुंड में बदी करे अखिन दे रखी करे चुमियो आ सीने सां लायो आ अल्लाह अकबर मिट्टी छादे ला खईया छो खईया उहा के दी उम्र जी अन्याणिया अकुल में वरी सियाणिया मुस्तफा दे अल्लाह के इश्क में अल्लाह अकबर वो अन्याणी के दी महबूब दिलबर हबीब जे कदमन जी मिट्टी पागा मुजो अबो अखिन का नाबीना अबे जे अखिन में जा मुस्तफा दे सजन के नूर मिली वने
आना जो सुभान अल्लाह तवज्जो कजो महबूब बजा फरमानो वो नंढी मिट्टी खणी मुंहिंजा रवानो थिया जॾहिं घर रवानी थिया तवज्जो कजो जॾहिं मुंहिंजा पिया दोस्त घर पहुत मुंहिंजा पिया पुॼण वारी आहे मदीने जे मुंहुं करे चवंदी या रसूल अल्लाह अखियुनि मां नीर हलिया या रसूल अल्लाह ओ महबूब मदीने वारा साईं मुंहिंजी पारत ते मुंहिंजी लज रखजा महबूब मतलब हबीब ओ मुंहिंजा रब महबूब जे सदके मुंहिंजे अबे खे अखियुनि में नूर ॾिजा रोशनी ॾिजा अल्लाह अकबर उहा न्याणी घर पहुती आहे अरे घर पहुती त अबे हक लॻई ओ न्याणी काॾे वई आहे अल्लाह अकबर उमिरि जी अन्याणी आहे अकुल में वरी सियाणी आहे उहा न्याणी चई ओ बाबा ॿुधोम त को हकीम आयो आहे हाय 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 ॿुधोम त को हकीम आयो आहे उहा नंढी न्याणी चई ओ बाबा ॿुधोम त को हकीम आयो आहे दवा वठण वई उहो पीउ चए थो ओ अल्लाह नको मां हकीम छॾियो आहे नको मां डॉक्टर छॾियो आहे हे कहिड़ो हकीम आहे उहा नंढी चई ओ बाबा हे उहो हकीम आहे हेड़ो हकीम न ईंदो न हेड़ो ॼमंदो ई अल्लाह अकबर हेरे तवज्जो कजो वो नंढी मुंहिंजा पिया दोस्त मिट्टी पाक गदा नंढी के तो मुंहिंजा अबो चए थो ओ न्याणी या दवा दे त मां पंहिंजे अखियुनि में विझां पीउ चए थो ओ न्याणी इहा मुंहिंजा पिया दोस्त पीउ चए थो न्याणी दे त मां दवा विझां न्याणी चए थी ओ अम्मा वञी गुस्ल करे या नवां कपिड़ा पाए या छो त मुंहिंजा पिया दोस्त हो त महबूब जे इश्क में कलमो पढ़ी वेंदी आहे मुंहिंजे अबे कलमो कोन पढ़ियो आहे वञी गुस्ल करे या कपिड़ा पाए या गुस्ल करायो कपिड़ा पाते सुठो न्याणी इहा दवा दे दिल में ख्याल के त अबे कलमो कोन भरियो आहे महबूब जी मिट्टी पाक कीअं मिटी जा अल्लाह अकबर जे अबा तू सुम त मां पंहिंजे हथनि सां पाण थी विझां अल्लाह अकबर हुन जो अबो सुतो आहे हुन जी न्याणी मुंहिंजा पिया दोस्त मिट्टी पाक जॾहिं खणी करे हिकिड़ी अख में विधी आहे जॾहिं ॿी मुंहिंजा पिया दोस्त चपटी भरे करे मदीने जे मुंहुं करे रोई पई या रसूल अल्लाह अॼु अबे खे शफ़ाअत ॾिजां अल्लाह अकबर जॾहिं ॿी अख में विधी आहे हुन जे अबे जे अखियुनि में जॾहिं मिटी पई महबूब जे कदमनि वारी हीअं मोमिन माटे करे हीअं जो अखियूं खोले त मुंहिंजा पिया दोस्त हुन जी नज़र आसमान ते हली वई उनकी नजर आसमान से हली वई आहे हाणे हेॾे तवज्जो कजो महबूब जा परवानो दीवानो कुर्बान वञा मुंहिंजा पिया दोस्त जॾहिं आसमान से नजर हली वई थोरो तवज्जो कजो अल्लाह अकबर उहो अबू पुछे थो ओ न्याणी हे कहिड़ो हकीम आहे हिनजो नालो त ॿुधा न्याणी जे अखियुनि मां ॻोढ़ा वई आया ओ बाबा हे उहो हकीम आहे जंहिंजा वार फटाईंदी हुअसि जंहिंजा थप्पू खाईंदी हुअसि जंहिंजा ताला मूंखे तूं हणी करे ॿधी छॾियो ओ बाबा हे उहो हकीम आहे हिनजो नालो थई मोहम्मद करीम नालो महबूब मुस्तफा यतीम जो यारा गरीब जो गमखारा अमर आमना जो लाला हाणे न्याणी मुंहिंजा पिया दोस्त जॾहिं थियो त मुंहिंजा पिया दोस्त ओ बाबा हे महबूब जे जुती पाक मिट्टी पाक जो कमाल अथई मिट्टी पाक जो कमाल अथई हुनजे बाबे जे अख में पिया दोस्त ज़बान मां ज़ोर सां बुलंद आवाज़ ते ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूल अल्लाह अल्लाह अकबर बाड़े वारा भजन आया ओ वडेरा थातो ते कलमो तो पढ़े अल्लाह अकबर पीतो दे मुंहिंजा पिया दोस्त हुन नगरी जो वो पीतो दे वो वडेरो काफर तो दे ओ अदा और रब के धन्य से त पंहिंजी न्याणी खे सम्झा पर तोखे न फेराए वञई तोखे फेराई हाणे ॻाल्हि वणे त पोइ दस्तगीर जो नालो वठणा उहो वडेरो ते अल्लाह जी ज़ात जो कसम मुंहिंजी न्याणी न ॾिसो हे मुंहिंजे अखियुनि न ॾिसो बाबू पदे छुट्टी पाक जो इहो कमाल आहे अल्लाह जी ज़ात जो कसम मिट्टी पाक जो कमाल मुस्तफा जे हथ जो कमाल छा ये जुती पाक जो मिट्टी पाक जो कमाल कदम जो कमाल अल्लाह दी ज़ात जो कसम मुस्तफा दे हथ जो कमाल चाहूंगा कुर्बान होना मदीने वाले साईं जे मकाम ना अल्लाह दे तवज्जो कजो महबूब जा परवानो दीवानो वो न्याणी जे बिना पिया दोस्त अपे कलमो पढ़ियो आहे सॼो ॻोठ परेशान थियो ओ वडेरा असां के तो पे नाज़ हो हाणे तूं ई फ्री हुआ वो जादे तूं असां न्याणी अॻिते थी आहे हेॾो तवज्जो कजो पीउ जो ओ न्याणी हल त पंहिंजो महबूब त ॾेखार इहो यतीमनि जो यार त ॾेखार इहो ग़रीबनि जो गमखार त ॾेखार हिनजो चेहरो त ॾिसो अल्लाह अकबर न्याणी अॻियो थी आहे पीउ पोयों थियो आहे तवज्जो कजो सॼो ॻोठ मुंहिंजा पिया ॾिसो पोयों थियो आहे तवज्जो कजो जॾहिं मदीने पाक जे अंदरि उहा न्याणी पहुती आहे अल्लाह अकबर सभु मुंहिंजा पिया दोस्त काफ़िर जो अचनि पिया त मुंहिंजा पिया ग़ुलामनि तलवारूं
अल्लाह जो जाकर लड़ाई जला जाकर झेड़े जला कंदा अल्लाह अकबर यतीमन जे यार फरमाए गुलामो परे थी वञो या मुजा कर तो सॼो गोठ खे नगड़ी वठी थी अचे नगड़ी मुजा कर न्याणी आई आ समझो कजो मुजा कर दोस्त महबूब खे अतियारो जे या रसूल अल्लाह मां नगड़ी आया पर तुझे इश्क में मुजा कर दोस्त महबूब तुझे इश्क में मां सियाणी आया ओ महबूब या मुझी गुलामी कबूल कई या मुझी गुलामी कबूल कई ओ महबूब हाणे सॼो गोठ वठी आए लगे कलमो भाई जन्नत वठी दे चेहरो ॾिठो मुस्तफा जो कुर्बान वॾा है एड़ो महबूबा महबूब जो चेहरो ॾिसी दे ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह कुर्बान वॾा है तवज्जो कजो ओ महबूब जा परवानो हे दुनिया भर जो नबी मो जेड़ो आ हाणे तू ॿुधा नबी न जेड़ो थींदो हे तवज्जो कजा अल्लाह मुस्तफा चंद्र खे इशारो करे चंद्र टुकर थी मुस्तफा जे कदम में अचे हे नबी जेड़ो तो सदाई हे तवज्जो कजा हे नबी मो जेड़ो आ महबूब इशारो करे लतल से वापस दे हे तवज्जो कजो तो मुझा पर दूसरी कम करा तो के पकड़ ईंदो आ तुझे पकड़ में धपती दिया मुस्तफा जे पसीने में खुशबू आ बटरे दिए पुरुष नंदर न करे तुझे वात में धप निकले मुस्तफा ने मुझा पर दोस्तों वात में बाहर नूर की तजल्ली निकल मदीने वाले से लौब जे मकाम दा पीले रूह में कोड़ो पानी मतलब शरीफ जे रस्ते राज को मुझा पर दोस्तों खुआ मोहम्मद याकूब ऐसे मोहम्मद अली वलीउल्लाह मुझा पर दोस्तों काफी मुझा पर दोस्त थी आया ना दुआ कयो जे न बयान मुझा अमल को के भी ज़्यादा नसीब करा जा सुभान अल्लाह जो सुभान अल्लाह हाकिम फकीर नाना जो सुभान अल्लाह जो मुझा पर दोस्तों ओ बाबू मुझा परवानो दीवानो बाबू में कोड़े पानी में लौब तो कोड़ो पानी में तो दियो सुभान अल्लाह मेरे बाबू बदल पर हबीब जी सब्र दे मुझा कर सब्र कलमो भरियो भरियो इते आशिक जो कलम होते थई आशिक ते छाप दे डाडा जो सुभान अल्लाह प्यारा मौला ईद करा केड़ी ईद प्यारा मौला ईद करा जे नबी जी दीद करा बस या नेमत दिल ती गोरे ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा रब जे जिक्र में लजन कदो कर ज़बान को ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह प्यारा मौला ईद करा जे नबी जी दीद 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 करा बस या नेमत दिल ती गोरे ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह अल्लाह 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 हर केदी केदी ज़बान के दीवार पर जिक्र किया केदी केदी ज़बान के सब जिक्र करो अल्लाह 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 लजन कर रब दे जिक्र में लजन कर या अल्लाह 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 अरे मुसलमान दे सैयद मत कर दस्तगीर जनाब बनाया पंज तन्नी जो मां खातिमवा मौला अली ते जान भी जान तो मत कर तो फैसला सगीरा पंचतनी दो अल्लाह पंचतनी दो अल्लाह पंचतनी दो अल्लाह पंचतनी दो अल्लाह पंचतनी दो मां खातिमवा मौला अली ते जान भी जान विरद ज़बान पे छो न हुजे ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह यो महबूब जो दर नहीं दस्तगीर जो दर जे कर तो मुर्शिद आशिक अली शाह जीलानी ने मारियो सुभान अल्लाह सुभान अल्लाह क्या दलायो क्या
जेको थकजी पियो आत्मा ते सुभान अल्लाह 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 कोई कोन थकियो हलो जेके निंड थी देव जो सुभान अल्लाह सुभान अल्लाह माशाअल्लाह हलो निंड पहले भी सुभान अल्लाह चता वाला जेके जागो तागो जो भेज सगीर यो ना लारो लगे हिन हिंदी मा शैतान भजियो अन्या भजी वजे हाथ मत कर जो भेजना दादा कर भेजना सगीर पीरन जो पीर दिल पर दस्तगीर वो महबूब सुभानिया वो कुतबे रब्बानिया पर दोस्तों पीरन जे पीर दिल पर दस्तगीर जे जिस वटे मक न वेंदी मक वो पाक जिस्म अजो को दुनिया वाले तो मुझे पर दोस्तों वली में कोई फायदा ना है वो अदा तो के कड़ी खबर वली जे शान दी वली जो शान मुझे पर तो हिर तवज्जो जो के भी वली में मुझे पर दोस्तों फिरके में कोई वली को नदी दुआ यो सुन्नत का सवा के फिरके में वली थी कोई ना लाडा सुभान अल्लाह कुर्बान हो जा विलायत दस्तगीर जे दरदा मिल दिया अदा ओड़े थोड़े नमन दस्तगीर के छाती पयो दस्तगीर के जिन्न भी मनी ना थई दस्तगीर के कारियर नाग भी मनी ना थई ये ना कारियर नाग भी मनी ना थई हां हेरे तवज्जो देना जेको मुजा पहला दोस्तों हेरे तवज्जो जेको दस्तगीर के न मने तो कारियर का भी परे या काफिर जो बगदाद काफिर जो मुरीद हिते मुझे पे दोस्तों पाकिस्तान के अंदर तवज्जो को जो इतबार न दई मुझे पे जोगी का पुछा कजा नाग ते छा पड़ंदो वो जोगी जे माना अंतर पड़ंदो नमा मंदर पड़ंदो हिन नाग ते पीर जे पीर दस्तगीर जी ड्रोई दी ये जी दिल करे दिया तो मत कर जो भेज ना सकीदा कुरान ना आयत तवज्जो जो सूरह दस्तगीर जी ड्राई दी दो आया नाग कंद झुकाई दो आयत तवज्जो जो कुर्बान होना सूरह नाग जाके जोगी का पूजा के छा पड़ दो जिन तमा दस्तगीर जी ड्राई दी दो दस्तगीर जो मुझे करा दोस्तों दस्तगीर जो मुझे करा दोस्तों लीको दी दो दस्तगीर जी ड्राई दी दो नाग दंग में दो तन में खड़ी घुमाई दो आया मुझे करा दोस्तों आने कलमा कटो नेट दे जेके दस्तगीर जो मुरीद नाग खड़ी करे मुझे करा हाथ में मुझे आईडी पे तो हेरे तवज्जो जो हाथ जा करा तो दिखी में गई पाटो तो मुझे पहला तो वो जे तो जोगी ले आवाज ने छा पड़े तई वो जोगी जो माने के दस्तगीर जी ड्रोई दी तो नंग न हण द्वारा सुभान अल्लाह पीर जे पीर दिल पर दस्तगीर जे मकाम ला अदा जो के इंसान न मुझे छाती कयो दस्तगीर के जिन्न भी मनी दातई दस्तगीर के कारियर नाग भी मनी दातई ओ जेको मने न मने ओन जी मर्दिया तवज्जो जो अदा 12 साल जो बुडल बिड़ो दस्तगीर तारियो जेकर 12 साल जो बुडल बिड़ो तारे सही वाली तो असां दी मुसीबत कोन करी तो काना जो सुभान अल्लाह तो तने दा आशिक जो ना आ पीरन ले जा पीर बेड़ो बस आखिरी शेर दुआ खैर आ पीरन ले जा पीर बेड़ो तारे ने देर न कर दस्तगीर बेड़ो तारे ने आयात कादरी तू भी पढ़ा आ पीरन ले जा अब्दुल कादरी तू भी पढ़ा पीरन जा पीर बेड़ो कादरी तू भी पढ़ा पीरन जा पीर बेड़ो तारे रे देर न कर दस्तगीर तारे रे देर न कर या मदीने पाक में महफिल दी माउते भी पड़ी चला करा तो असां मदीने पाक बाग वरी पड़ी चला बेड़ो तरी वेंदो आ पीरन जा पीर बेड़ो तारे रे देर न कर दस्तगीर बेड़ो तारे रे के जी दिल के तो असां बेड़ो तरे आ पीरन जा पीर बेड़ो तारे रे देर न कर दस्तगीर बेड़ो तारे रे औलाद बीमार पे शफा गुर दस्तगीर जी मुझे मेरा दोस्तों मनकबत पढ़ंदा चला महबूब जो मीलाद इन मीलाद ने सत्य मुर्शिद आशिक अली जा फरमाईंदा महफिल में अचण तू जो कमा हर पोत देंदा से बरकत हक मेरे सदा से आ पीर मेरा पीर बेड़ो तारे रे देर न कर दस्तगीर बेड़ो तारे रे देर न कर दस्तगीर हर कुछ वे तो रब जी रजा ते राज़ी
सब्र कर